संत लोक, पुत्र सुनशाणे केले, असे अन्नदान, तेणे माझे मन समाधान झाले। मनक्या तो चले जावच भा नगरी माईती, पजोर अन्नदान का करेर छ? पितृदोष न लागणू, मातृदोष न लागणू, 16 संस्कार रहित मनक्या जन्मेन आवच, 16 संस्कार लेन ताणी। वा, वा। 16 संस्कार लेन ताणी मनक्या जन्मेम आवच, 16 माईती तीन मनक्यान लागू पड जावच। वा। नामकरण संस्कार, विवाह संस्कार, संन्यासी संस्कार। 16 माईती तीन चलेगे, लार रेगे 13। वो 13 जे संस्कार छ, वो लारेर पिढीन कधी बाधा न व, लारेर परिवारेन कधी दुःख न द, लारेर परिवारेन कधी अडचणेम न लाव। एर सारू संत लोक, पुत्र सुनशाणे केले, असे अन्नदान, तेणे माझे मन समाधान झाले। वा, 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 वा। करताणीन हमार भेन जत जत जे मनक्यार नशीबेम अन्न छ, वत जाणू लागच। हॅलो, हा। मालेगाम तांडो, हमार भेनेर माहेरो, येतेरो सासरो, बेटा कतरा छ? दी बेटा, पाच बेटी। असो सुंदर परिवार छोडन चलेगी। असो छेनी की याडी चलेगी, आपणेन जायेर कोनी। अब आपणे हमार भेनेन कतराई बलाय तो होटो कोनी आवा। सेवा भाया होटो कोनी आयो, रामराव बापू कोनी होटो आयो, ईश्वरसिंग बापू होटो कोनी आयो, तो आपणच जाय पर कत होटो आवाचा। पण अतरा मात्र जरूर छ, ये लोक जे वाटेती गेच, वो वाटेन आपणेन जाणो छ। अतरा ध्यान रकाडा अन जिंदगी कुकाई गुजारेची मनक्यार हातेर माई छ। जिंदगी एक किराए का घर है। वाह, वाह, वाह। एक ना एक दिन बदलना पड़ेगा। शाबास। जन्म तो लेन आया। वाह, वाह, वाह। पण कुणसे रूपेम आया? हा, यार केतु आयनी। केतु आयनी। शाबास रे। संत को, पुनरपि जननम पुनरपि मरणम। वाह। न मिळे शरीर पुन्हा पुन्हा। शाबास। हाई शरीर मळिय। हा, एर भरोसो छेनी। एर भरोसो छेनी। शाबास। आया नी, आया जन्मेम। हावनी। पण कुणसे जन्मेम आया? जन्म घेणे लागे वासनेच्या संगे। तोची झाले अंगे हरिरूप। तोच झाले अंगे हरिरूप। वाह। गावडी रूप लेन आया, छळी रूप लेन आया, का कुकडी रूप लेन आया, का सस्यार लेन आया, का हाळणी लेन आया। जस जस वासना गुता जाय, हा वा, वसे वसे प्रकारेर मनक्यान जन्माच। करनताणी जगद्गुरु सेवाभायान विनंती करेवाचा की जगद्गुरु सेवाभाया, तार सम एक आत्मा आहे, वो आत्मान तू त्रिकालेर माई शांती दिस, तार पगे कन जागा दिस। आणि आडे परिवारे पर जे दुःखेरो डोंगर कोसळो वेच वो आडे परिवारेरे दुःखेन सुखे सामू जायेर वाटचाल करीस। वाह। करन तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पुलिस पटले, तंटामुक्ती अध्यक्ष, कर्मचारी वर्ग, शेतकरी वर्ग, विद्यार्थी वर्ग, नोकरी वर्ग, महिला मंडळ, बालगोपाल, पुरुष वर्ग। सेवेन आजेर कार्यक्रमेम हजर छ हमनेन अतिशय कनेती प्रेम देवाळ हमार सरपंच साहेब, हमारो मुरलीधर महाराज, हमारो सुरेश महाराज, हमार सुदाम महाराज, येत आये हुए हमारे विश्वनाथ जी महाराज, कुणाल जी महाराज, प्रकाश जी महाराज, गौरव जी महाराज। आणि आज मालम पडो की चिकनेरवाडीरो संबंध घराणेती छ बा हमारो वामन महाराज, हमारो जांभरुण तांडेती आये हुए दत्तराव महाराज आणि बेटी मंडळी, तमार सेर पावदर्शन लेताणी, फुटेशी आशीर्वाद लेताणी, थोडशेक विषय चालू करेवाळो छू। हमारो जे कलम लगागो, जे झाड लगागो लिंगदरी तांडेर माई। वाह। स्वर्गवासी हमारो रामसिंगजी महाराज, इंदूर दोई सुपुत्र येत हजर छ, हमार कलावंत बाई, और साथोसाथ हमनेन महाराष्ट्र कोना कोनाम लेजान फेकेवाळ YouTube channel, Jorsing नायक यूट्यूब चॅनल रेवाळ नंदगाव, इंदूर सुद्धा फुटेलार आशीर्वाद लियू। हमारो साऊंड सिस्टम वाळो काई छ ना, राठोडशी जगदंबा मंडप डेकोरेशन सिद्धेश्वर तांडा, इंदूर सुद्धा आशीर्वाद फुटेलार लिय। वाह। बालगोपाल तरुण वर्ग सेर आशीर्वाद लेनताणी छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो। वाह, वाह, वाह। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय। भाई सब संतन की जय। आज के आनंद की जय। सद्गुरु मी तुझा लेकरू, तुला कसा विसरू रे दया। सद्गुरु मी तुझा लेकरू, तुला कसा विसरू रे दया। सद्गुरु मी तुझा लेकरू, तुला कसा विसरू रे दया। सद्गुरु मी तुझा लेकरू, तुला कसा विसरू रे दयाळा। राम होऊनी प्रभू रावण मारितो, हनुमंताची सनत देतो। राम होऊनी प्रभू रावण मारितो, हनुमंताची सनत देतो। तू गाय मी तुझा वासरू, तुला कसा विसरू रे दयाळा। कवी ज्ञानेश्वर प्रभू तुम्हा वंदितो, सद्गुरु अनिरुद्धाची साथ घेतो। कवी ज्ञानेश्वर प्रभू तुम्हा वंदितो, सद्गुरु अनिरुद्धाची साथ घेतो। तू गाय मी तुझा वासरू, तुला कसा विसरू रे दयाळा। तुला कसा विसरू रे दयाळा। सद्गुरु मी तुझा लेकरू, तुला कसा विसरू रे दयाळा। बोलो सेवालाल महाराज की जय। आजो, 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 चराचरे वास करेवाळ आदिमाया शक्ती, सारी दुनियार बोजा वठाव तू छी, सत्यरो गाडा धकाव तू छी, पापीरो खंडन करेवाळ तू छी, सद्भक्तीन वाट बताव तू छी। वाह। गणराज गणपती काम लागू दे, स्तुती हर हर महादेव पर पार्वती। हा वा। छोटेसे रूपेम गणपतीन धावा करेवाळ छा। हा, हा। आगले विषय समोर येवाळ छा। जरूर। वक्रतुंड महाकाय। सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव। सर्व कार्येषु सर्वदा। देवा तूचि गणेशु। वा, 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 वा। सकलार्थ मति प्रकाशु। हा, हा। मने निवृत्ती दाशु। अवधारी जोजी। सेरे घटे घटेर माई वास कररो छु। शाबास। याडी कहागी? कार? फक्त श्वास गो श्वास। वा। आणि श्वास चले गो। हा। आटप गो, तू म्हणशील आपले घर. वा। हे इथेच राहील सार. शाबास। मेल्यावरती घर आपले गावाच्या बाहेर. कोई लखोपती विया। हाव नी। कोई कोट्याधीश विया। जरूर। पण घरेम बाळेनी मनक्या। हा, हा। फक्त 3.5 हातेर शरीर छ। शाबास। 3.5 हातेर जागा काफी। वा, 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 वा। हा। हा बरं। राजा! काई? आजी केपर भरोसा करी? देख नी। तू म्हणशील बायका पोर. वा, वा। तू म्हणशील बायका पोर. वा। हे तुझ्या मागचे चोर. हा। हे तुझ्या मागचे चोर. मेल्यावरती घर आपले गावाच्या बाहेर. केरो भरोसो? हा। कोणी नाही रे कुणी। शाबास। केरीच कोरी छेनी। छेनी, छेनी र। करंताणी? काई? आपण आपली करावे सोडवत। शाबास। तोडावे बंधन माया वेगी माया। वेगी। जीवडा बळोच लागे माया। प्रकारे नाथा गो माया। अन जीवडा बळोच लागे माया। जीवडा बळोच लागे माया। जीवडा मळोच लाखे मा। शाबास रे। रकाडो एन धाके मा। वा। एन धाक चाय। हावनी। एन केरी तरी धाक लागी। हा, चाय। एन सद्गुरुर धाक लागी। जरूर। एन याडी धाक लागी। हा, एन बापेर धाक लागी। एन बापेर धाक लागी। वा, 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 वा। एन आदर्श लोकूर धाक लागी। हा, केरी तरी धाक लागी। केरी तरी धाक लागे। जरूर। करतानी जीवडा मळोच लाखे मा। हा, रकाडो एन धाके मा। रकाड एन धाके मा, रकाड एन। धाके मा। जीवडा मळोच लागे मा। जीवडा मळोच लागे मा। जीवडा तो केना मळो छे। ध्यान पगे पगे वा। जीवडा मळोच लागे वा। अन जीवडा तो तेल मळो छे। पशु पक्षीन कथा कळो छे। ध्यान कर पगे पगे वा। जीवडा मळोच लागे वा। जीवडा मळोच लागे मा। रकाडो एन धाके मा। रकाड एन धाके मा। शाबास। जन्म तो पशु पक्षीन मळोच रे। हाव रे। पण वन कळोच काई भजन कीर्तन? हा, हा। भजन कीर्तन वन कळेनी। कळेनी, कळेनी। भजन कीर्तन फक्त मनक्यान कळच। हावनी। हाव? वा। ए साते आलिया ओळंगा शाळडंग धरू, नाही तर संसारू जाईल लया। वा, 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 वा। कोणाचे मायबाप, कोणाचे गणगोत, मृग जळवत जाईल लया। वा। विषयाचे समसुख बेगडांची बाहुली. ब्रह्माची सावली जाईल लया। ज्ञानदेव मने पाहता पाहिले. स्वप्नीचे चैले जाईल लया। जीवडा केन कोनी मळो। हा बरं। जीवडा सेन मळो छ। हा, हा, हा। ओ? हा। लाख 84 एवढी भोगो. अरे भाई रे। असे मार्गे ना कोणी लागो. बोल, बोल। अरे ध्यान कर पगे पगे. जीवडा मळोच लागे. 84 एवढी जीव भोगो. वा, वा, वा। संत चरण कोणी लागो। वा, वा, वा। अन रकाड पगे पगे वा। जीवडा मळोच लागे वा। 84 84 योनी जीव योनीच्या शेवटी. वा, वा, वा. 84 लक्ष जीव योनीच्या शेवटी. हा. मनुष्य नरदेह घातला पाठी. वा, वा, वा. यापरी उत्तम किरीटी म्या नाही रचिली पार्था. हा, वा. भगवान 83,99,999 योनी घडनाको. ये पृथ्वीतले. पण पश्चाताप किदो. वा. का किदो? हा, मारो नाम लेवाळो कोई छे। अतरी भली योनी म तयार किदो छु। हावनी। एमाई मारो नाम लेवाळो कोई छेनी। शाबास। अतरी भली योनी तयार करताणी म काई किदो? हा, वा, वा। म तो एर सारू मेलो छु। जरूर है। मार नामेरो प्रचार चाली चाय। हा। मार नामेरो कती गजर वेई चाय। वा, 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 वा। मार नामेरो कती भजन वेई चाय। हावनी। पण 83,99,999 माई भजनच कोनी कळो। हा, हा। वो कुणसी योनी? कुणसी रा? डुकरे। हा। छळी। वा। बकरा। कुत्रा। गावडी। वा, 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 वा। कुत्रा। हा, बरं। केलडार, हा। सस्यार, हरणी। अनेक जीव पक्षी। ये जीव योनी घडनाको भगवान। जरूर है। पण लक्ष 84 जीव योनीच्या शेवटी। शाबास। मनुष्य नरदेह घातला पाठी। हा, हा। यापरी उत्तम किरीटी म्या नाही रचिले पार्था। हावनी। ए मनक्यान भजन कळच। शाबास रे। करन जीवडा मळोच लाखेम। हा, सदा। रकाड येन धाकेम, रकाड येन। धाकेम। जीवडा मळोच लाखेम। मनक्या दुसरेर सुखेर माई सुख मना लेवण। हावनी। दुसरेर सुख। हा। वा माई सुख मना लेवण। वा, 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 वा। एखादी मनक्या गाडी लिदो। हावनी। तांडेम लाई। शाबास। पण केवळ हमार तांडेर गाडी। वा, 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 वा। रे धनी आपणे तांडेरो छनी। हावनी। एखादी छोरा नोकरी लागरो हिय। शाबास रे। वोर माई सुख मना लेणू आपण। मना लेणू ओम सुख। रे दोनी। हावनी। आपणे तांडेरो छनी। शाबास। बस वेगो। वेगो, वेगो, वेगो। एक ठिकाण। हा। मार बापडी रोयेन लागी। कहा? भजनेन जारो। हा। लागी रोयेन। कहा? फोनेम बोलरी। हा बरे। एक वातही कोनी केरी आंगे। हा, निस्तच रोवरी कच। निस्ता रोवरी। वा। मग वेगो काई? कहा रोवरीची? तू रोईची का? हावनी। तारी याडी बीमार छ? हा। तार बाप बीमार छ? छेनी केलागो। तार भेन बीमार छ? हा, हा। छेनी केलागो कोई। पच रोरीची कहा? रोईची का? वा, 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 वा। कोनी केलागो? हा। आपलो बारक्या छोरा नापास वेगोच। वा। पण वेदनी। वेदनी बी.ए. पास। MPSC कररो छ। हा। 3-3 साल लोक घाल देच। शाबास। दुसरो साल छ छोरारो। हावनी, वे जाय पास। वे जाय पास। हा। वोर सारू कोनी रोरी केलागो म। हा, हा। थावऱ्यार छोरा पास वेगो ना, आपलो छोरा का नापास वेगो, एर सारू रोरी। एर सारू रोरी चु केलागो। वा। छ दुसरेर माई सुख? छेनी, छेनी। दुसरेर सुखेम सुख मनाणू। वा, वा, वा। ऑटोमॅटिक सुख कर, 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 कर चालतो आवच रे, चालतो। आवे। ताणी सतनाम सामळन ताणी सुदाम आडे, ये याडीरो बेटा कमलाबाई बळीराम राठोड, मोठ बेटी इंदूर सामती 21 रुपया आणि सुदाम आडे याडीर बेटा सामती 101 रुपयारो बहुमान होता। धन्यवाद बेटी, मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। जीवडा मळोच लागे। हावनी। ढोर, छेळी, ढोर, ढांडो, कोई बंदे भिय, कोई सुते भिय, उंदून भजन कळेनी। हा, हा। भजन फक्त तमनेन कळच। हा, मनक्यान कळच। केर आधारेती कळच, इंदूर आधारेती कळच। वा, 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 वा। येच। हावनी। ईश्वरसिंग बापू आयो। वा। अज्ञाने माईती ज्ञानेर दिवो बतायो। बताय, बताय। हा। वा, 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 वा। असे लोक कन जायती। हा। भजन कळच। जरूर है। नी तो भजन 60 किलोरो वजन वे जावच। जरूर है। कारण जीवडा मळोच लाखेम। हा, रकाडो येन धाकेम। रकाड येन धाकेम, रकाड येन। धाकेम। भला मार माते कोकणी बेटी दे। कोकणी तो मीठ पर माटी मुतळच। तेल लागी तार दादे। कोकडी। कोकडी। दुरावा छ काई? हा, छेनी। पण संगत। वा, प्रेम। संगत छ संगत। शाबास। संगत करणा आछे की। तो बढ़त बढ़त बढ़ जाय। संगत करणा बुरे की। तो घटत घटत घट जाय। असे लोकूर जर संगत करी। हा। हो? वा। तो ऑटोमॅटिक मनक्या फुले नाही पांगत। शाबास रे। पिकलिया सेंदाडे। कडूपणे गेले. आणि तैसी आम्हा केला पांडुरंगा. एकदा काकडी पाकगी। हावनी। सारी जगेम काकडी वास मारच। वा। सारी जगेम। जगेम काकडी वास मारच। जरूर। आवडा को कुणाल छोरा। हावनी। धन्यवाद रामसिंग महाराज। वा, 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 वा। एक तरी कधी तरी कलम लगान चले। हा, लगाय, लगाय। हा। वा, वा, वा। आवडी काकडी। हा, हा। पण चार प्रांतेम गाजरी छू। शाबास। तेलंगणा, आंध्रा, आंध्रा, कर्नाटक। कर्नाटक, वा, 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 वा। महाराष्ट्र, हा, हा। चार प्रांतेम आवडी काकडी। वा। काई वास विय काकडीरो। हावनी। कारण जीवडा मळोच लाखेम। हा, रकाडो येन धाकेम। रकाड येन धाकेम, रकाड येन धाकेम। भला मार महादेव कोकडी बेटी रे। कोकडी तो मीठ पण माटी उजळत। तेल लागे तारे डेरे। जीवडा मळोच लाखेम। कोकडी वोर माथेप छ। हावनी। भला मारे। शाबास। पण वोन मलडी देन काढणू लागत। हा, तरी दर्शक रेत जावच। तरी दर्शक चिटकी चाटकी रचच। वा, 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 वा। जू छ ऊ प्रेम। हावनी। प्रेम, प्रेम तो सब कोई जाने। वाह। प्रेम जाने ना कोई। शाबास रे। जो आदमी प्रेम को जाने, हाँ, वो तो सबसे ऊंचा होय। वही तो सबसे ऊंचा होय, वो सबसे ऊंचा होय। ज्ञान कळो साधु संतेरे। वा, वा, वा। नको कर तार मतेरे। आणि ध्यान कर पगे, पगे, पगे। अब एक बोडी। हा। बाटी नाकच। हावनी। अब सासून कळेन चावच। वा, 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 वा। की बोडी याडीर घर सारी वाते शिकन आयनी। आयनी, आयनी। अन तमई छो। वा। तमई काई तमारी याडीर घर काई सेज वाते शिकन कोनी आई। कोनी आई, कोनी आई। एखादी कमी रच। हावनी। पण वो सासून केन चाय। काई? बेटा, हा? आज पामण आयच। वा। आज पामण छेनी। हा, हा। बाटी बळगी तो बळगी। बळगी तो बळ जाय। बळगी तो बळ जाय। हावनी। सवार बाटी न बळणू। हा, बा। सवार बाटी न बळणू। हा, सवार बाटी न बळणू। सवार आछे आछे लोक आवाळ छ। वा, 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 वा। सवार बाटी बळे मत। हा, हा। अब न जाणे बोडी राहते ती एखादी डाग लाग जावच बा। लाग गोविय। सासून काई केन चावच? काई र? बेटा। सपात लेई चावच। सपात लेन चावच। हावनी। चौकटेर वात चौकटेम रकाडेन चावच। हा वे। पण सासू हानू केनी। हा, हा। सासू बाटी लेली हातेम। हातेम बाटी लेली। पेलगळी पकडिया। पेलाळी पकडिया। ए, इमला। तू वरा। इमलाबाई हे आता। इमलाबाई? हे आता कुटिये लोक। हा। दुसराळी पकडिया। वा, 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 वा। ए, कमला। उछेचा काय को? हा। वरा बाई। बेंजाय ना। हा। तिसराळी पकडिया। हा, हा। ए, निर्मला। तू आजो। तुई वरा। हा वा, तिनीन बलाली दिकन। ई मार बोडी बाटी नाकीच। ई बाटी छ क बाटा? का डबल रोटा? याडी वतच पकडणी ओर लटा। घरेर वात घरे। चौकटेर माई वर लटा पकडिया। हा। तार घरेर चौकटेर वात भार जायनी। हा, घरेर वात घरेम रे जा। पण तू छादळाम घालन छटकेची। तार बोडी तार माईरी। ऐ, पत्तेन रेनी होतो। सपातन ले जा। वा। ओन घर कच। शाबास। ओन दार कच। एवढी बोडी याचीच महाराज। केवढी? एवढी बोडी याचीच। कुकाई? एवढी सासू खूप सेवाच। कुकाई? डोकरी डोकरार मुंडे तेजाब देख तू। ओ मार मुछेवाळा काकार तेज देख तू। देख कसो खान, कस सोईच वर गालच के दे रे, चमका पाड रेच वजाळे। ओन आबाई शब्द तू। हा, ओ काही चिरण खायनी महाराज। हा। शाबीतच खायन जोर करच। हा। अब वो डोकरी बेटीच नी, भुऱ्यावाळ डोकरी। ओ भुऱ्यावाळे डोकरी ना, आबाई अंगूर लाद पावशेर। अंगूरेर झुमका द तू। हा, एक एक तोडन खायनी हो। हा। शाबीतच गलेन जोर करच। अन तब्येत बी देख। हा। गाले गाल चढ रे। लाईटेम चमका पाड रेच गाल। धन्य केणू वर बोडीन। धन्य केणू आतेर बोडीऊन। हा। वरीच कोनी शेज बोडीऊन धन्य केणू। म्हणजे? आतेर बोडी ससरेन कच कच परभाती उठन। हा। फुफा। फुफा। परभाती उठ। परभाती उठ। मुंडो धो। मुंडो धो। मलिदो खो। काय खो? मलिदो खो। तोन कळेनी। मली तो काय रचू? तोन कळेनी, बोडीऊनच मालम छ। हा। फुपीन कच कजा तेरी बोडी। हा। फुपी। हा। परभाती उठ। परभाती उठ। मुंडो धो। मुंडो धो। खोबरा खो। काई खो? खोबरा। खरकी खोबरा। तोन ई मालम छी काई बापू? हा। जेती खाव। खाव। काई आचो खाव। आचो खाव। काई खावा कनी महाराज? काई खावा? काई खावा कनी तू केजो नी आज। खाव। काई? काजू खाव। घणोच भाव। 250 रुपयाच पाव। कुण लाव? केन मळच काजू, खेतेम काम करेवाळा छा हम। उईन जमतो ही। हा, हा। तुरीर दाळ खाव। ओती ऍसिडिटी वच। पेशंट सोबतच छा आपणे। जमेनी उई बी। उईन जमतो ही। वा, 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 वा। आलू खाव। ओती गोडा ठणकच। काई खावा? उईन जमतो ही। हा, हा। वेंगळ खाव। ओती डील खजावच। खावा काई? काई मत समळो रो। मकू जको खाव। खाव। 60 रुपया पाव। कमी छ भाव। मांगेर कोनी केवाळो। बापू बेटो छ। म्हणजे आपणी याडी धणी आवो का बे? येत कशी बोलीस तू? ओतीच के कोनी, आंगेर कोनी केवाळो। कमी छ भाव। एक बाटी शिल्लक जाव। नंगाण एक नंबर लागच वरो। हा, वे बाबा। सौ ललिताबाई राठोड, सरपंच वरचुना, इंदूर समती 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी बन समती आशीर्वाद, चालू विषय सुरुवात। वा। करतानी आताच हमारो अंबरगड मठाधिपती ईश्वरसिंग बापूर पोतो, शिवचरण महाराजीर चिरंजीव ज्ञानेश्वर माहुली महाराज अंबरगड, इंदूर अमृतवाणी आपणे सांभळेर छ। करतानी म लगेच ये तमार कार्यक्रमेन विराम करू छु। आवे भजनी मंडळेर बापूजीर प्रवचन व्हिय और नंतर, हा, ठीक छ, सूचक जसो सुचायजो। सते।